सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। अगर घर में बि असां फासंदा आहियूं त नंढनि खां फासंदा आहियूं, कॾहिं वॾनि खां न फासंदा आहियूं। असां ॾिसंदा आहियूं, छाकाणि नंढनि जी असां परवाह कंदा कोन, जेके बि आहियूं कुझु बि थियो। कोई इंसान शादी करे, सवलो हिकिड़ो मिसाल आहे, कोई इंसान शादी करे, जीअं शादी कंदो आहे त जेको मुड़ुसु हूंदो आहे उहो कुझु बि हुजे ज़ाल ते हावी हूंदो आहे। जॾहिं बि ज़ाल चवे मांझी हल्दी आहे, कुझु थींदी आहे, उहो पंहिंजो मर्दानगी ॾेखारींदो आहे, जिथे मौक़ो आयो न छॾींदो। उहो पाण खे जॾो बि कुझु सम्झे, मां हलाईंदीमांसि, ही कंदीमांसि, कुझु बि कंदो, मौक़े ते उहो पंहिंजो मर्द थी करे बीह रहंदो आहे। कोई बि इंसान हुजे, इंसान जी नेचर आहे। पर जीअं ई ॿार थींदो आहे, थोरो ॿार वॾो थींदो आहे, हिकदमि जहिड़ो बि मर्द हुजे, ज़ाल में वॾो हावी पइजी वेंदी आहे। ॿार वॾो थियो, मर्द जी मर्दानगी पूरी थी वेंदी आहे। कॾहिं बि हिकदमि ज़ाल वटि ब्लैकमेल थी वेंदो आहे। उनजो जेको कारण हूंदो आहे, जीअं थोरो ॿार वॾो थींदो आहे, हाणे मर्द हूंदो आहे बेफ़िक्रो, भई ॿार को घुमंदो वरंदो आहे, कुझु बि आहे, त माउ पंहिंजे ॿार खे पीउ जे पोयां लॻाए छॾीस, छा कंदो पियो आहे, छा ॻाल्हाईंदो पियो आहे, हुनखे पतो ई कोन्हे हूंदो। हाणे हो जेको ॻाल्हाईंदो आहे, कुझु ॿुधे थो, कंहिंसां बेफ़िक्रो ॻाल्हाईंदो, कुझु बि कंदो, छा बि थींदो, हो ॿार हाणे तवजा हूंदी कोन, पर ॿार शार्प हूंदा, वॾे ते हुनजी अहिड़ी नज़र हूंदी आहे नंढे जी, इहो कुझु ग़लति करे त मां हिनखे ब्लैकमेल कराइण खे वॾे सां, उहो हिकदमि मुंहिंजी कमज़ोर पॉइंट किथां न किथां ॻोल्हे रखंदो आहे, कंहिं ॻाल्हाइण मां, कंहिं लफ़्ज़ मां, किथां बि। इन करे कहिड़ा केतिरा अहिड़ा ॿार हूंदा अथव, उहो कंहिं महिल बि पीउ छेड़छाड़ करे या न ॾे, हे मूंखे ॾे त मम्मी खे ॿुधाईंदोमांइ। उहो हिकदमि चवंदो, जेको चवे वठि, मम्मी खे कुझु न चओ, न त जेको आहे पंहिंजो कमु लही वेंदो। जेको बि आहे, जेको ॿार थोरो वॾो थियो ऐं मम्मी जो पासो भारी थी वेंदो आहे, उनजो कारण छाकाणि नंढे जो दिमाग़ हमेशह कोई बि हुजे, नंढी औलाद हुजे, नौकर हुजे, अकाउंटेंट हुजे, कोई बि पाण खे नंढो कंहिं बि पद ते हुजे, कंहिं बि पोस्ट ते हुजे, उनजी नज़र सदाई वॾे ते रहंदी आहे, इहो ग़लति छा थो करे, इहो ग़लति छा थो ॾिसे। आम तौर असां नंढे खे कुझु बि न सम्झंदा आहियूं, भई इहो छा कंदो, पर नंढे जी नज़र ॾाढी ॾुखी हूंदी आहे, ॾाढी ज़ालिम हूंदी आहे। नंढनि खां बचल कोई बि न हूंदो आहे। ऐं कॾहिं कॾहिं मुंहुं ते चवंदा आहिनि, तूं छा कयो आहे जो मूंखे चए थो, तूं कहिड़ो हलियो आहे, तूं छो हे कयो। जॾहिं मौक़ो ईंदो आहे त सिधो सो ॻाल्हाए ॾींदा आहिनि, जेको बि आहे, ऐं हुनखे जवाबु ॾियण जो कोई जवाबु बि न हूंदो आहे। तंहिंजे करे नंढो ॿार जेको सिर्फ़ु हले थो, असांखे तवजा में बि न ईंदो आहे, उहो हुनखे पंहिंजी ज़ाल जे अॻु बिल्कुलु ग़ुलाम करे रखंदो आहे, ऐं उनजी माउ कुझु बि न कंदी आहे, सिर्फ़ु पंहिंजे ॿार खे चई छॾींदी आहे, ॾिसे छा करे थो पियो, छा कंदो पियो, मूंखे ॿुधाइजांइ। ऐं हुन जेको ॿुधायो या जेको कुझु चयो, मर्द सॼो पूरो थी वेंदो, पोइ जेको चओसि उहो करायोसि, कुझु न करे सघंदो, जेको बि आहे उनजो सभु कुझु ख़तमु थी वेंदो, पोइ सॼी ज़िंदगी लफ़्ज़ ई ॿुधणा पवंदसि, बाक़ी कुझु न थींदुसि।